रे माके पूरा खोली दियालो अब ए सखी काकरे बांधी दिया मते जेमिति हैरान करिछि ए सखी को मते पर हैरान करिबा ठीक अछि जमार छाड़िबानी अरे एते बड़ हाथ एते बड़ शरीर एते बड़ पेट मते का संदेह लागुछि मते देखिबा को पड़िबो के के तुम्हें के बाबुलो बोलो हम जो छो कदा कहथलो এইটা কোন সেই ঝিওকিরে ওরে ভোনা যা তো মনকু পাইলা তো পুরাপুরি গোটাই চাউলরে গোড়া अरे के तुम्हें मारे अब ऐसे तो कौन पाया হবে हेलो সসো ও সসো পানি পাখো কহে দৌড়ে দৌড়ে আসি থাইলো साथ उसका बेटे बापा है पानी पाको काशी खाए तेरे तुम्हें कौन कुछ वो तो हमारे कुछ परुनी সেই কথা তো হ্যালো ধরো তৃষ্ণা হেলিসিনা পানি পি মেন্টেন দেবুলো এইটা পরে হৃদয়ের তৃষ্ণা এই যৌবনের রসল পিলা পর্যন্ত এই হৃদয়ের তৃষ্ণা মেন্টিব কেবে देखो देखो तुम्हें कौन कुछ सब हमारे कुछ परुनी मुना मो सखी साथ चली कसैता एठी को लुच्चा काली खेली बापा आसीतिली हेले मो सखी माने कोन चली बोले जे तांका मो देखि पाउनी হ্যাঁ বই দেখিছিল तमे मो सांग को देखि এই তো সাঙ্গমানি সেই বরগছ মূলে বিশ্রাম করছ से बर कच मुला ଯିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଲାଗୁଛି हां मो सखी माने कोनी कर मो चली जी ବାବୁଲୋ बोलो ଏ ଝିଅଟା ଯାଉ ରେ ଓ ଠିକ ଅଛି ଭଣ ତାକୁ ଯିବାକୁ ଦେଇ ଦେ ହଉ ଯା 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 ରେ ଯା সেই ବରଗଛ ମୂଳେ ତ ସାଙ୍ଗମାନେ ବିଶ୍ରାମ କରୁଛନ୍ତି ଯା ଯା ठीक अछि तारे मो आसुची जणेती बार अशेष से ହଁ ହେଲା ଯା एनी चाचा प्या साचे दब बदलने मो हात काय धरुछु तो जसा दब बदल को काय भी जाउछु ହଲୋ ପହୁଞ୍ଚିଲ ତୋ ପ୍ରଥମ ଥର ଦେଖିଲା ବେଳଠୁ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପାଗଳ ହେଇସାରି करा कोइला कोने भाला पाउची एकुटी अछि ओते के जंगल मधुनी ए परे ते बापू तुमको लज्जा लागुनी ଏକୁଟିଆ ପ୍ରେମ ଭାରି ମିଠଲ ଆ ପାଖକୁ ଟିକେ ଆ एनी चाचा प्या तमे कोन को जाउछो देखो तमे जरी भलो दशा अछि ताले ऐसा बर पल चली चली जा ଚାଲିଯିବି ନିଶ୍ଚୟ ଚାଲିଯିବି ଲୋ ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏ ମଧ୍ୟରେ ଯୋଉ ନିଆଁଟା ଜଳୁଛି ଆ ଟିକେ ଶାନ୍ତ କରିଦେବୁ ପାଖକୁ ଟିକେ ଆ ए ओ परिचित मनीषा तमे कोन को जाउछो देखो मते हैरान करबा को चेष्टा करनी एठु जीवन नहीं एठु जरी न जीवा बाबा मोर जानिले तमको जीवन मारू मारू আমার শরীর হারাম নদী হে বাবু ঝিওটা কহো কহো বহুত কহি দেলে রে হে বাবু बोलो কেমিতি কলে ঝিও মানিবনি আরে ভণ যা যেতেবেলে ঝিও পিলাটা তাকু ଟିକେ স্নেহরে প্রেমরে বুঝৌলো বুঝেবারে বাবু নিশ্চয় বুঝেবা হেলে আপ সম্ভালি পারুনি রে শান্তি পরে ভণ যা এতে সুন্দর ভাবরে মজা বুঝাই নিল হেলে ମୋ କଥା ଶୁଣିଲୁନି ବର୍ତ୍ତମାନ ଠିକ ପଦ୍ଧତି କେମିତି ବଳାତ୍କାରେ ଧର୍ଷଣ କରିଦେଲ এই দুনিয়া করে মধ্যে হসতি সজাই দেবী অসত देखो मु तुमको हाथ जोड़िछि नेहु रेउछि ए परने चका चकले कोन बलाब पाइबा तमे बहुत লাভ ছিল আরে প্রথমে তো দেহকু শান্তি মিলিଯିবল বজাই দিও শঙ্খ বাজি উঠো ঘণ্ট আরম্ভ হয়ে যাও পাতাল লোকমে ए चल सके ए
कौन हो जाता हे भगवान के रक्षा करो के कोटिया जामा को रक्षा करो रक्षा करो दनदीन तनननन दनन दननन दनन दननन da da da